बात सुन ले तू। मैंने कहा छोड़ दे मेरा हाथ। के कर लेगी ना तू? आजा, मैं माँ ने बता दूंगी, माँ। देखे, चाबी खंडवावेगी, बैठ जा। छोड़ दे मुझे। अरे बैठ जा, जब मैं कहण लाग रहा हूँ ना। मैंने कह दी ना, छोड़। के करने लग रहे हो तुम? ए चाची, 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 माफ कर दे। कर दी सारी पैकिंग? हाँ, सारा सामान धर दिया। मेरा तो सारा याद था और सारा धर दिया, और किमे रह गया हो तो बता दो। तन्ने बेरा है के रह गया के नहीं, मन्ने तो जो बताना था बता दिया तेरे ते। खाण पीण का माँ ने बांध दिया है। फिर इतना भुंडा मुंह क्यों कर रही है? ना, मैं क्यों भुंडा मुंह करूं थी, मैं तो राजी सूं। अच्छा। बेरा लाग गया मन्ने सारा, आज तै ना जानता तन्ने। फिर बेरा है तो सच्ची बात क्यों ना बोलते? तो एक बात बता यार, ड्यूटी ना जाऊं? इस फर्ज के गेले वो फर्ज भी जरूरी है मन्ने। तो ड्यूटी तो जाओ, फिर टेम पर वापिस भी आया करो। हर बार न्यू कह द्यो हो अक इब के तावली छुट्टी लेके आऊंगा, और फिर वही बात, अक ना मिली छुट्टी। तो मेरा हाथ में है के? जिस टाइम छुट्टी देंगे उस टाइम तो आए जाऊं हूँ। तो और किसका हाथ में है? कह दिया करो अक मन्ने तो घर ने जाणा है, घर का की याद आवे है। हाँ, लाला जी की नौकरी है, अक लाला जी घरां जाणा है, जाण दो मन्ने। ठीक सै, ठीक सै, दूसरे तो नाट्या करे, आपने खुद ने भी कोशिश करनी चाहिए। कह द्यो अक जरूरी काम है, फिर तो देवेंगे छुट्टी। फिर तो ने एक दो महीने की नी बना के फिर रहा, न्यू कहूँ तेरे घर के जरूरी काम है, निपटा ले पहले तू। ठीक सै, मेरा तो कहण का काम है, वो तो मन्ने बेरा है, जब आपकी मर्जी होगी जब आओगे, मेरा कहे तो आण ते रहे। भागवान, मर्जी मेरी भी ना चालती और ना तेरी चालती, मर्जी चाले अफसरां की। ठीक सै, सामान सारा पैक कर दिया, चलो रोटी राटी खा लो। ठीक सै, चल रोटी घाल दे पहले। ट्रेन का टाइम भी हो जाएगा। हाँ तो चूल्हा। देख ले, प्रिया ने बताई थी अक बेबे तेरा भाई जागा छुट्टी काट के, अर तू आज टाल कर दिए। कितना सामान हो ज्या सै, छोड़ के भी आणा सै यो ना, फिर क्या न। मन्ने फोन करण दे, मैं बताऊंगी उसने, सुनाऊंगी ना उसने जिद अच्छी अच्छी, जिद आओगी उसका समझ में। प्रिया, माँ की बच्ची, तन्ने न्यू बेरा था ना तेरा भाई जागा आज। हाय, तन्ने छोड़ के नहीं आणा था यो? बेटी, कितना सामान हो जाएगा। आज जे कोनी बना तू लेफ्टिनेंट, ठीक सै, और उल्टी आ जा। भाई बिठा के आणा सै। आऊं सूं माँ, तू गई है क्या खातर थी? जिब तन्ने मैं नाट गई थी ना, अक बेबे कोनी जाणा तन्ने आज। तावली आ, इब की इबे। ठीक सै ना, क्या ना आवे। जमाई कोन देखा भाई खन तो, ठाओ सब घर चल दे सै बस। माँ भी ची ची मचा देगी, नू कोन कह अक शांति तै भी बात कर ल्यूं ल्या। उरे बैठी पाओगी, फिर पांच बात सुनाओगी। अर माँ, ध्यान रखियो घर का। ध्यान रखां बेटा। ले आ ए गई। हाँ, के बात? हाँ। तू भी देख लिया कर, फोन स्पीकर पे भी होगा। मेरी डब्बन ने ठा लिया और नू चिल्लाण लाग रही है एकदम, जाणे तो बेरा ना के गुनाह कर दिया मन्ने। चाहे तै ठा ले, चाहे तेरी डब्बन है, तन्ने न्यू बेरा था ना आज भाई छोड़ के आणा सै। फिर आ तो ली, 10 मिनट भी ना लागी कॉलेज ती आण में। मैं तन्ने नाट गई थी ना, अक आज ना जाइए, तेरा भाई जाओगा। फिर भाई कौन सा युद्ध लड़न जा है? के हो गया माँ, नू ना करया कर, आया है, इब चली जाऊंगी छोड़न। एक काम करो, पहले थम लड़ लो, मैं तो बॉर्डर पर जाके फेर ही लड़ लूंगा। प्रिया, क्यों छो मारी है? तन्ने बेरा है ना, तेरे बिना एक काम ना हो इस घर का। भाभी, मेरे याद ना थी भाई ने छोड़ के आणा है, अर भाई आप जागा, नू भी ना बेरा था मन्ने तो। फिर के हो गया जब चली गई तो? कोई बात ना माँ, क्यों छो मारी है, चुप हो जा इब। ना बेटी, मन्ने बेटी ना समझ राखी, तू एक बेटा समझ राखी है मन्ने। देख ले, या बात भी दाढ़ पीस के बोलेगी, आदत गंदी। चल भाई। चल। ओ हो हो। चल। देख। या तो मेरी भाण तै ही पुराणी है मन्ने। ठीक सै बेटा। और पूछ दिए फोन करिए बेटा, अच्छा? ठीक। ना, इसका दौरा पहले करिए। ठीक सै, ध्यान रखिए तू भी तेरा। ठीक सै, फोन करते रहियो। ठीक, कर दूँ फोन तो। ये टेस पे बहाने बंद कर दे माँ, आई बर की तेरी या आदत सै, तन्ने बेरा है, रोवेगी तो भी जागा यो तो। ठीक सै बेटा, जा। बस रोवा मत ना, हंसी हंसी भेज्या कर। हाँ, हंसी हंसी भेजूं, जा बेटा। ठीक सै। ये आप तो रोए है, बराबर इस भाभी ने रोण लाग जा है। बेरा ना। बेटी, ध्यान दे बिठा के भाई ना, अच्छा? जा। बाय। बाय बेटा। प्रिया। हाँ भाई। अरे कित जाए? भाई, सुरेश गया है, उसने छोड़न गई थी। अच्छा, जा लिया सुरेश? जा लिया, और वो उलाहना दे था। अच्छा, के कहता? बोल्या, एक महीना रुक गया, भाई तो एक बार भी ना आया, और चल्या जाऊं जब पीछे तै चक्कर मारे जा है। ए बेबे, बेरा के बात सै, मन्ने काम पड़ गया था, दसेक दिन तो मैं बाहर चल्या गया था, फिर रोज की रोज आणा जाणा, किते कोई प्राइवेट काम धंधा हाथ लाग गया था, चार पैसे बन जाए मखा, न्यू करके रोज चल्या जांता, रोज आ जांता, ज्यां टाइम ना लाग्या। कोई ना भाई, या तो बढ़िया ही बात है। फिर उसने अच्छा कोन लाग्या। हाँ। वो तो नाराज होके गया है। ये कोई बात ना बेबे, न्यू कह्या करे ना, कोई घर में मर्द माणस ना हो ना, अर तब पाछे तै घर में रहणा कोई ना कोई जरूरी हो है। अर इब मैं हूँ, चिंता ना करो तम, मैं इब रोज आंता जांता रह्या करूंगा। ठीक सै भाई, पर न्यू है, एक बार सुरेश तै मिल लेता ना, तो उसका भी जी राजी हो जांदा। हे बेबे, तू चिंता ना करे, सुरेश की गेल्या मैं फोन पर बतला लूंगा। तू पहले न्यू बता, चाची अर वा बोड़िया ठीक सै ना दाऊ? हाँ भाई, वे एकदम ठीक है, उनका क्या होता? बस आज भाई चला गया ना, ज्यां तै थोड़ी उदास है। और माँ का तो थमने बेरा ही है, भाई बिना मिनट भी जी ना लागता। हाँ, बहुत नरम कालजा है ना चाची का तै। अरे बेबे, सांझ के चक्कर मारूंगा मैं, मैं एक बार जा आऊं, थोड़ा काम सै, निमटा आऊं, हैं? ठीक है भाई। चाची ने राम राम दिए बे। हाँ। भाई की बात तै किमे ठीक सा ना लाग रहा। बिठा आए बेटा? बिठा आया माँ, ठंड लाग गई मन्ने तो। ठंड लागी, जिब तो हवा में उड़ी जा, न्यू ना किमे पहर ल्यूं ओढ़ ल्यूं, हैं? तन्ने भी अपना बेटा बेटा दिखा था, एक बै भी ना कही अक किमे पहर के चली जा, जैकेट मैं अपना कॉलेज में छोड़ आई। सुणे जिद्दे तो कहूँ तन्ने, तू क्यूकर हो री सै उड़ण ने? माँ। हाँ बेटा। मैं घेर में जाऊँ सूं। हाँ, ठीक सै बेटा, जा आ, निमटा आ तू भी घेर का काम। ठीक। अर प्रिया, एकली के जा, तेरी भाभी ने काम करवा आ बेटा किमे उड़े। माँ, मैं तो अड्डे मरती आई हूँ, चाय बना के पीऊंगी। इतनी दूर तो भाई ने छोड़ के आई, घेर में चली जाऊं। ये तो या एकली दुखी होगी बेटा। भाभी, आज चली जा ना, प्लीज। मैं सच में बहुत ज्यादा थक रही हूँ। मैं चाय पी के थोड़ी देर सोऊंगी माँ, ना मेरा सिर फटन लाग जाएगा, बीमार हो जाऊंगी। ठीक सै माँ, इसने आराम कर लेने दे, अर एकली चली जाऊंगी। जा बेटा, तावली करके आ जाइए, ठीक सै? कोई बात ना, मन्ने बीच में आराम मिल गया तो मैं आ जाऊंगी। ठीक सै। हाँ, बस ये सूखे सूखे फोइये लगा दे सै अर भाभी ने राजी कर दे सै, भाभी राजी हो ज्या सै, इसी भोली ढोली बहू सै। माँ, तू कोन चाहती के हम ननद भावज राजी राजी रहां? ना बेटी, चाहूँ तो मैं घणी ए सूं, अक ननद भावजां का पूरा प्यार रहवै, फिर ननद कित, तू तो इसका छोटा देवर सै। देख क्यूकर। अच्छा, मतलब या बात भी तन्ने ताने दे के मारी है? ना बेटी, ताने कोन दिए, तो सही बेटा, बेटी तो समझे कोनी राखी। ठीक सै माँ, चाय बनाऊँ, तेरी बनानी एक, न्यू बता दे। मेरी ना बनावे, डिम्पल की बना दिए बेटी। अर देखिए, सुरेश गया सै ना, जिब तो इसका मुंह उतरया उतरया हो रहा सै। फिर चाय घेर में लेके जाऊंगी? किसी बावली बात करे है माँ तू, तेरी बना दूँ। फिर मैं चाय पी के चली ए जाऊँ घेर में, भाभी एकली गई। ठीक सै, आवै तो सै समझ में, फिर लेट आवै सै। वो कह्या करे, काम पर ध्यान तो कोन दिवाया इतना, पढ़ी ए पढ़ी सै। कोई बात कोनी, कर लेगी काम, के या भड़मल होगी। बोड़िया, कित जा है? के बात होगी ताऊ? मैं घर कान्या जाऊं था। तो कोई बात ना, चले जाओ घर ने, माँ सै। किसी बात कर रही है तू? तेरे हाथ की तो चाय पीण आऊं था मैं, हैं? ना, मन्ने तो घेर में घणा ए काम सै, मैं तो वो निमटा के आऊंगी। माँ सै, माँ बना देगी चा। तो कोई बात ना फिर। अच्छा, एक बात बताऊं, यो ओल्हा करण की मेरे तै कती जरूरत कोन्या सै। मैं अर सुरेश तै हाणी ए दवाणी ए सां, के एक डेढ़ साल का बिच्चा है, बस फर्क इतना है, मेरे नजला है, और नजले के कारण डाढ़ी सफेद होगी, सिर के बाल उड़ गए, और किमे थोड़ी ना। अर हम तो दोनों कती चाचे ताऊआं के बेशक सां, पर सगे भाई तै बत्ती मान्ने है मन्ने सुरेश। हाँ, अर कती चिंता मत करया कर, म्हारे में फर्क मत समझा कर तू। किसी बात करो हो ताऊ, फर्क तो सै ए, फर्क तो एक दिन का भी गिण्या जा है, अर थारे में अर उनमें तो घणा ही फर्क सै। तू ये किसी किसी बात सोचे जा है, जै किसी चीज की जरूरत हो अर तै मन्ने बता दिया कर। किसी बात करो ताऊ, आदमी तो बाहर कमाण ने जा रहा सै, घर में और भी माणस सै म्हारे, मेरी सासू रही अर मेरी ननद, अपणे भाई तै भी बाध ख्याल राखे है मेरा, उन तै कहूंगी मैं, थारे तै क्यों कहूंगी? हे, मैं तो तन्ने छोटी करके कह रहा था बस, घणी सी उसी बात ना अपने दिमाग में सोचा कर, ठीक सै? ठीक सै ताऊ। हाँ। एक बात का ध्यान रख्या करो, किमे काम हो ने तो घर ने आया करो, आंदी जांदी ने राह में ना टोक्या करो मन्ने। तो तू घर में पांती तो कोन्या, हैं? तू बेरा ना ईब इस काम में लाग रही है, ईब उस काम में लाग रही है, उलझी ए पावै है किते न किते। देखे, उननै भी कोई काम कर लेण दिया कर, सारा काम में तू एकली टूटी रहै, या के अच्छी बात सै? ताऊ, म्हारे घर की हम आप देख ल्यांगे किसने के करणा है। अर मेरे घर में सासू सै मेरी बड्डी, उसतै बात करया करो। आगी समझ में? ठीक सै। बेरा ना बनवारी, या दाल गलेगी अक जलेगी, देख खोलिए, तू तो कोशिश कर, फिर देखांगे। भाभी। आगी प्रिया? आगी मैं तो। इब तक लाकड़ी ना तोड़ी है अर बारी भी न्यू की न्यू पड़ी है। ए, राह में वार होगी मन्ने तो। राह में ट्रैफिक था? देख, मजाक करे सै। तो तू ए कह राह में वार होगी। ए, वो ताऊ बनवारी मिल गया था राह में। ताऊ, उसकी तो बात ए कोनी खत्म हो। फिर तेरे तै उसने किसी के बात करनी थी जो वार होगी? या ए तो मेरे समझ में ना आ रही, लुगाइयां तै के बात करनी थी उसने। भाभी, उसके चलत्तर किमे ठीक कोन लागते। या ए तो मैं कहना चाहूँ हूँ तने। एक बात देख तू, तने नोटिस करया किमे? जब भाई आया ना, एक दिन भी ना आया वो, भाई महीने रह के गया। अर भाई के पीछे तै कितने गेड़े मारया करता घर नै। घर नै, अर इब गली में देख ले, मेरे तै न्यू बोल्या आज, मेरे तै ओल्हा ना करया कर, मैं तो उसके दाई देवाल सूं। भाई का दाई देवाल? और? माँ ती बताऊंगी। बता दिए माँ तै, माँ ए ताड़ेगी उसने। Our new बोल्या, तू तो घर नै कदे पावै ही कोनी, काम में टूटी रह है। फिर मैं तो चाह पीनी थी तेरे हाथ की। तेरे हाथ कट रहे थे भाभी, रैपटा नहीं मारा जाएगा तेरे पे। ए, उसने तो शर्म कोनी आ, मन्ने तो शर्म आवे सै, ओड बड़ा सै, उस पर हाथ ठाऊं के इबे गली में। वो मेरे तै मिला था रास्ते में, चाल के माँ ती बतावांगे, तू तावली तावली लाकड़ी तोड़ ले, मैं इतना बारी काढ दूं। ठीक सै। रोटी खा ली, खोण सुस्ता लिया। हाँ। बनवारी, अरे बनवारी। चाची। क्या की चाची? राम राम चाची। आजा, बैठ जा। राम राम। बैठ जा, सुना। अरे, के सुनाऊं? बाकी रह गया किमे सुनाना भी? के बात होगी? तू क्यां तै छो मारी है चाची आज तड़के तड़के? सारी बता दी डिम्पल ने। अर तन्ने शर्म कोनी आई? रे तू सत्यानाशी, उसका जेठ लागे था। हाँ। ए बेशरम। ए चाची, के बता दी इसी, के इसी मन्ने कर दी? इतनी उम्मीद ना थी मन्ने। अक तैं वो कह्या करें ना, घर के बालक ये काम करेंगे, अरे क्यूकर पार पड़ेगी? तो मन्ने कर के दिया इसा चाची, तू किसी बात करने लाग रही है? तन्ने मेरे पे, अपने बेटे पे भरोसा कोनी है चाची? वो सुरेश वाली बहू नोहरे में गई थी, और तन्ने के करे उसका गेला? तन्ने हाथ पकड़या उसका? ए, मन्ने कड़े हाथ पकड़या, मैं तै न्यू कहूँ था, अक मखा कोई बात ना, दुखी ना रह्या कर बोड़िया, अर जै किमे जरूरत हो, किमे ल्याणा हो, अर तै मन्ने बता दिया कर। बता, मेरा और सुरेश का, इब तन्ने तो बेरा है चाची। अरे बात सुन ले कान खोल के ना, जो आसपास भी म्हारी बहू का भटक गया ना, तो मेरे तै बुरी ना जाण जिए, तेरा खप्पर खोल दूंगी। तू किसी बात करण लाग रही है चाची? तू कद तै म्हारे दोनों के बीच में फर्क मानण लाग गई? मेरे में सुरेश में किमे तू फर्क करण लाग गई के बे? वा कहावत झूठी कोनी बेटा, अक घर के दूर पड़ोसी लोवै, तन्ने पड़ोसी कोनी, तन्ने घर का बेटा समझ्या करदी। अरे तो या बात तो मन्ने बेरा ही ना है चाची, तन्ने मेरे में सुरेश में कदे कोई भी दो बात ना करी। अरे एक बात बता, आज तन्ने ना वो बहू की तो बात मान ली, वो तो काल की आई ओड़ है, मन्ने तो तू शुरू तै जाणे है, जब मैं बालक था, हैं? बता, अर तन्ने मेरे ऊपर इसी बात कह दी, बता, मन्ने तो न्यू सोचा है, अक देखे मेरी माँ समान चाची भी कोनी समझ पाई मन्ने। वा बहू झूठ ना बोले, और मन्ने पूरा विश्वास है, ठीक सै, और किसे पे मान जाऊंगी, फिर उस बहू पे वो कोनी मानू मैं। अच्छा, अच्छा। झूठ बोल सके सै। अच्छा, अच्छा, तन्ने उसके तो ऊपर भरोसा सै। पूरा और मैं कुछ कोन्या, मेरा कोई भरोसा नहीं। तो कर सके सै, रंडवा सै तू, तू कर सके इसे काम बेटा, जचा सै मेरे, पूत के पापा बने दिख्या करे सै, अक वो कितनी कत्ते जा सके सै। चाची, एक बात बताऊं, मन्ने बेरा सै, मैं रंडवा सूं, इस बात का है ना मन्ने इतना दुख सै, जाए तै मैं आज ती कदे है ना किसे ने बोलता नहीं, किसे के घरां नहीं जानता, कदे किसे के जा साची में। पाई के? तो मैं उस तो जा लिया, अब ताई मौका तक है। ए चाची, मैं उसने तै किमे कहूँ थोड़ी सा। खप्पर खोल दूंगी, सोच लिया बात है। और मेरे तै बुरा ना जाण जी, ना सोचिए, चाची रांड लुगाई सै। ए चाची। मर्द बरगी सूं एक। मन्ने बेरा सै चाची, तेरा तो हमने सारा ही सारा सै ना। हमने बता तेरे तै कद न्यू कही है, चाचा जाए पाछे, तन्ने म्हारी संभाल करी है। और एक बात बता चाची। ठीक सै, जाऊं सूं इब तो, और आगे जा मन्ने सुनगी, मेरे तै बुरी ना जाण जी। बता ले, खामखा चाची छो में आगी। इस बहू तै समझाणा पड़ेगा मन्नै, या करड़ी करणी पड़ेगी। या जै न्यू मेरी बातां नै घरां बतावण लाग ली, अर तै मेरा तो ये देश लिकाड़ा कर देंगे, सारे के सारे मेरे पाछे पड़ जाएंगे। कोड बड़ी उम्र का हो लिया मैं, अर जै कोई भी इल्जाम लाग गया, अड़ोस पड़ोस में, गाल गवांडां में बेरा पट गया, अर तो के मेरी इज्जत रह जाएगी? आडी आंगली तै घी काढणा पड़ेगा मन्नै लाग्गै बनवारी, सीधी आंगली तै लिकड़ै कोन्या। देख, या चाची आज कितनी खरी खरी सुणा गई है मन्नै। कोई बात ना ले, मैं भी जब के बाज आऊं सूं। माँ, ये सत्संग मन्नै ना लेके जाया कर, मन्नै कोनी इंटरेस्ट आंदा, उड़ै मुंह ताके जाऊं। फिर के जुल्म हो गया, आज ये तू उठ के बीच में। चाची राम राम। राम राम बेटा। प्रिया ठीक सै? ठीक सूं भाई। है कित जाओ? कित जावां सां बेटा, तन्नै बेरा ए सै, वो छन्नो नै सत्संग करवा रख्या, उसमें जाके आऊं सूं दो घड़ी। अच्छा, ठीक सै, राम का नाम तो लेणा अच्छी बात सै। मैं घर कान्या जाऊं था। कोई ना भाई, दो एक घंटा में आ जावांगे हम, जब आ जाइए। कोई ना, इतने तुम जाओ सत्संग में, इतने मैं घर नै जा आऊं, छात पे थोड़ा घाम में लोट बैठ ल्यूंगा। हाँ रे, ओड़ै के घाम घणा लागै सै तेरै? क्यों बोली बात करया करै? फिर अपणा ए तो घर सै चाची, किसी बात करै है? भाई, घर तो अपणा ए है, फिर भाभी तो एकली सै ना घर में, कोई कोनी, अड़ोसी पड़ोसी देखै, खामखा की बात। तो वो अपणा काम लागी रहेगी, मन्नै उससे के लेणा देणा है बता। वो छोटे भाई की बहू सै, अपणा अपणा काम करे जागी, मैं ऊपर छात पर लोट जाऊंगा, अपणा थोड़ा सुस्ता लूंगा। आई थी मैं, तेरै समझ में कोनी आंदी बात। ए चाची, तू इतनी उससे बात नहीं ले रही है, बता देख। भाई, चल तू भी म्हारे गैल सत्संग में चल पड़। अच्छा, सत्संग में? ए, तो मजा आया होणा सत्संग में, मैं क्या करूंगा सत्संग में जाके? ठीक सै, मैं घर ए पाऊंगा फिर चाची, है? आके आ जिए मामा जदे। अच्छा, ठीक सै ते। ये ना मानै। चाची, चाची। ताऊ, माँ तो और प्रिया तो घर नै ही कोनी। मन्नै बेरा सै, मन्नै राह में फेट ली। वह दोनों जा रही है पड़ोस में गीत गाण। मैं जाता आया हूँ, मखा वह उड़ै गीत गा लेंगी अर हम आड़ै गीत गा लेंगे। बैठ जा। के कहणा चाहो हो आप? तू मेरी बात का बुरा मत मान्या कर, मन्नै तेरे तै उस दिन भी कही थी। अर देखे, ये अच्छी बात नहीं होती है। घर की बातां नै न्यू किसे के आगे, किसे के, तन्नै के सिखा दी चाची? मन्नै उस दिन तेरा हाथ पकड़या था। तो मन्नै के झूठ कही सै? पकड़या नहीं था। तेरा हाथ, साची बता, सूं खा के बता, मन्नै तेरा हाथ पकड़या था? सिर्फ बात बात तै कही थी तेरे तै, अर तन्नै अपणी ओड़ तै जोड़ दिया बात, अक मेरा हाथ पकड़या था। चाची के सोचेगी मेरे बारे में? मैं इसा कोन्या, समझे सै ना? मैं भी बाळक कोन्या ताऊ, ठीक सै, जाओ चले जाओ, घर नै माँ कोनी, बता तो दी थारे तै। ओहो बावली, तू तो खामखा बातां दिल पे ले जा सै ना, मैं तो अपणी गलती मानण आया था। ठीक सै, मान ली ना गलती, जाओ इब, माँ कोनी घर नै। देख, मैं रंडवा आदमी, मैं चाह बनाता एकला अपणे उड़ै कड़ै, मैं घणी अच्छी बात सै, तू एक काम कर, जा एक चाह का कप ते लिया मेरी खातर, जा। ठीक सै, ल्याऊं सूं। लो। अच्छा, चाह ले आई। अच्छा। यो के करो हो? छोड़ो मेरा हाथ। एक बार आड़ै तो आ, आड़ै आ, एक बात सै, आड़ै आ। एक बार, अच्छा, दूर होके बात करो। अपने आप आ जा एक बार। क्यों? आजा, मन्नै किमे बात सै, किमे बात पूरे तो बोलो ना, के बात सै? एक बात बताऊं? देख, एक तो मेरी बात सुन लिया मैं कहूँ, एक तो मेरा हाथ छोड़ के बात करो। आराम तै आड़ै बैठ के बात कर। मैंने कहूँ छोड़ मेरा हाथ। मेरी बात सुन ले तू। मैंने कहूँ छोड़ दे मेरा हाथ। ये कर लेगी ना तो आजा, मैं माँ ने बता दूंगी, माँ। देख, चाह भी खंडवावेगी, बैठ जा। छोड़ दे मेरा। अरे बैठ जा, जब मैं कहण लाग रहा हूँ ना। मैंने कह दी ना, छोड़। के करने लग रहे हो तू? ए चाची, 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 माफ कर दे। माँ, हाँ, देख ले, मैं गई थी ना, अभी कितनी ठीक कोन्या। इतनी सुणा के आई थी मैं दुष्ट कमीज नै, अर फिर भी बड़ गया यो आड़ै। बस। प्रिया, मैं तन्नै कहूँ, तेरे भाई नै बुला ले, कोनी भेजूं मैं उसनै दूर। ना, भाई नै या बात कोई नहीं बतावैगा। वो खामखा चिंता करेगा, और आज के बाद है ना, यो गाल में भी दिख जा ना तन्नै, तो जीता मार दिए। बस। प्रिया, मेरे बस की कोनी किसे नै मारणा, किस किस नै मारूंगी मैं? कदे तन्नै काम हो जाए, कदे माँ नै काम हो जाए। अर यो तो मौका ही ढूंढे जा घर नै घुसण का। अर मन्नै कही थी, माँ कोनी, प्रिया कोनी, तो बोल्या ना, मैं माफी मांगण आया सूं। मौका देख के ना। भाभी, यो म्हारे ती मिल्या था इब रास्ते में, हाँ। अर इसने बेरा था हम घर ने कोनी। जिते बढ़िया है यो काला मुंह वाला, ये तो नुए बिल्ली के दांत का हांडी जा सै, दुसट। बस। चल बेटी, भीतर ने चल। चल बेटी।